श्री अमरनाथ यात्रा दे पैह्ले जत्थे दे यात्रु पुज्जे भगवती नगर आधार शिविर। आधार शिविर थमां कल बडलै बरधाया जाग पैह्ला जत्था। अमरनाथ यात्रा लेई रजिस्ट्रेशन जम्मू च शुरू। श्री अमरनाथ श्राइन बोर्ड दे सीईओ डाक्टर एम के भंडारी होरें आखेआ, निर्विघ्न यात्रा लेई कीते गेदे न व्यापक प्रबंध। मजहबी जोशो खरोश ते उत्साह कन्नै मनाया गेआ कुर्बानी दा त्यहार बकर ईद। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री ते उपराज्यपाल होरें दित्ती मुबारकबाद। ते विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ, बन्ने पारा आतंकवाद दे खात्मे तोड़ी पाकिस्तान कन्नै सामान्य सरबंध नेईं हैन संभव। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। श्री अमरनाथ जी दी सलाना यात्रा आस्तै श्रद्धालु यात्री निवास आधार शिविर जम्मू पुज्जा करदे न। एह् यात्रा 1 जुलाई गी शुरू होग। यात्रा दे पैह्ले जत्थे च शामल होने लेई श्रद्धालुएं च बड़ा मता उत्साह दिक्खेआ जा करदा ऐ ते एह्दे लेई यात्रा दे बुनियादी शिविर दे बाह्‌रें यात्रियें दियां लम्मियां-लम्मियां रींघां लग्गी दियां दिक्खा लभदियां न। अमरनाथ यात्रा लेई पैह्ला जत्था कल बडलै सख्त सुरक्षा बंदोबस्त हेठ भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां रवाना होग। 62 दिनें तोड़ी चलने आह्ली एह् यात्रा हिंदू धर्म दे लोकें लेई बड़ा म्हत्तव रखदी ऐ, की जे इस दरान श्रद्धालु अमरनाथ गुफा दे दर्शन करने लेई जंदे न ते एह् मान्यता ऐ जे इत्थै भगवान शिव वास करदे न। एह् यात्रा पहलगाम ते नुनवान ते बालटाल आह्ले रस्तेआ शुरू कीती जाग। जम्मू कश्मीर पुलिस दे महानिर्देशक दिलबाग सिंह, अतिरिक्त मुक्ख सचिव राजकुमार गोयल, उपराज्यपाल हुंदे प्रधान सचिव मनदीप कुमार भंडारी होरें इ'नें यात्रा आह्ले रस्तें दा दौरा लाइयै उत्थै श्रद्धालुएं लेई उपलब्ध स्हूलतें ते होर दूए इंतजामें दा कल जायजा लेआ। तोआईं गै यात्रियें दा मौके पर गै पंजीकरण दा कम्म जम्मू दे पंज पंजीकरण केंद्रें पर अज्ज थमां शुरू होई गेआ ऐ। इंदे शा द'ऊं पंजीकरण केंद्र चेचे तौर उप्पर छड़े साधुएं लेई गै यात्रा आस्तै नांऽ दर्ज करने लेई बनाए गेदे न। इस ब'रे दी सलाना श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई श्रद्धालुएं आस्तै सुविधाएं च बड़ा मता बाद्धा कीता गेआ ऐ ते एह्दे च संचार सुविधा बधाई दित्ती गेई ऐ। एह्दे अलावा लंगरें दी गिनतरी च बाद्धा कीता गेआ ऐ ते कन्नै गै बेहतरीन किस्मा दियां मैडिकल सुविधां यात्रियें गी 24 घैंटे उपलब्ध होङन। इस ब'रे यात्रा आह्ले रस्ते च सुधार कीता गेआ ऐ ते जोखिम आह्ली थाह्रें पर सुरक्षा रेलिंग जां जंगला बी लाया गेदा ऐ। एह्दे अलावा यात्रा रस्ते पर 24 घैंटे निगरानी रक्खने लेई सीसीटीवी कैमरे लाए गेदे न ते एह्दे कन्नै ड्रोन दा इस्तेमाल बी कीता जा करदा ऐ। श्रद्धालुएं दा स्वागत करदे होई श्री अमरनाथ श्राइन बोर्ड दे सीईओ डाक्टर एम के भंडारी होरें आखेआ जे बोर्ड आसेआ जम्मू कश्मीर प्रशासन कन्नै रलियै बड़े मते इंतजाम कीते गे न तां जे श्रद्धालुएं गी अमरनाथ यात्रा दरान कुसै चाल्ली दी परेशानी दा सामना नेईं करना पवै। और उनको यहाँ आने से पहले अपना रजिस्ट्रेशन करवाना है, जिसके अलग-अलग माध्यम श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड द्वारा प्रिस्क्राइब किए गए हैं। उनमें से श्रद्धालुगण ऑनलाइन सर्विसेज का अवेल कर सकते हैं, जो कि अमरनाथ श्राइन बोर्ड की वेबसाइट है, उस पे। इसके अलावा सभी श्रद्धालु बैंकों द्वारा, जो कि 542 विभिन्न शाखाएं पूरे देश भर में हमारे चार बैंक्स, उनके माध्यम से अपनी रजिस्ट्रेशन करवा सकते हैं। इसके अलावा जो यात्री ये नहीं अवेल कर पाते, उनका ऑन स्पॉट रजिस्ट्रेशन का प्रावधान भी यहाँ जम्मू कश्मीर आने के बाद मौजूद है। सालाना अमरनाथ यात्रा गी दिखदे होई जम्मू श्रीनगर जरनैली सड़क ते होर दूइयें जरनैली सड़कें पर सुरक्षा व्यवस्था निग्गर करी दित्ती गेई ऐ ते जम्मू कश्मीर दे केई इलाकें च ड्रोन राहें निगरानी कीती जा करदी ऐ। एह् यात्रा शुरू होने शा पैह्ले जम्मू कश्मीर पुलिस ते होर दूइयें सुरक्षा एजेंसियें ते जवानें दी गश्त बधाई दित्ती गेई ऐ। सुरक्षा बलें गी आखेआ गेआ ऐ जे ओह् इस यात्रा दरान पूरी चाल्ली सख्त चौकसी बनाए रक्खन तां जे समाज दुश्मन अनासरें दे माड़े इरादें गी नाकाम कीता जाई सकै। जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश ने प्रशासन ने 1 जुलाई थमां पहलगाम ते बालटाल आह्ले रस्ते थमां शुरू होने आह्ली इस यात्रा लेई सारे जरूरी बंदोबस्त पूरे करी लैते दे न। उधमपुर दे जिला प्रशासन ने श्री अमरनाथें दी यात्रा उप्पर जाने आह्ले तीर्थयात्रुएं गी रेडियो फ्रीक्वेंसी पंछान कार्ड देने दी सुविधा लेई उधमपुर रेलवे स्टेशन उप्पर हेल्प डेस्क कायम कीता ऐ। रेडियो फ्रीक्वेंसी पंछान कार्ड प्रदान करने लेई रजिस्ट्रेशन दी प्रक्रिया स्टेशन उप्पर बडलै 4 बजे पैह्ली ट्रेन औने थमां गै शुरू होइयै खीरी ट्रेन औने तोड़ी जारी रौह्ग। इस कोला पैह्ले बाबा बर्फानी दे यात्रुएं गी उधमपुर थमां भगवती नगर जम्मू स्थित यात्री निवास जाना पौंदा हा, पर हून उधमपुर रेलवे स्टेशन उप्पर हेल्प डेस्क कायम होई जाने करी यात्रु उधमपुर च गै बनाए गेदे सेंटर च रौह्ने मगरा अगले दिन बडलै यात्रा उप्पर रवाने होङन। उधमपुर रेलवे स्टेशन बहुत अच्छी व्यवस्था है जम्मू एंड कश्मीर प्रशासन की और बाबा अमरनाथ। और पानी की अच्छी व्यवस्था है। यात्रा के लिए पूरी तरह से तैयार हैं। हमारे लॉजमेंट सेंटर्स इन प्लेस हैं, लंगर्स की परमिशन हमने दे दी है। जहाँ पे जो भी यात्री आ रहे हैं, एक तो उनका हम ई-केवाईसी कर रहे हैं और साथ-साथ में उनको आरएफआईडी कार्ड भी इशू कर रहे हैं। कुर्बानी दा ध्यार ईद उल अजहा अज्ज देश दे बक्ख-बक्ख हिस्सें च मनाया जा करदा ऐ ते अज्ज बडले थमां गै अकीदतमंद मसीतें ते ईदगाहें च ईद दी नमाज अदा करने लेई पुज्जा करदे न। इस मौके पर इ'नें इक दुए गी मिठाइयां ते होर दुए तोहफे देइयै ईद दियां मबारखां दित्तियां। राश्ट्री राजधानी च सारें शा मती नमाजी जामा मस्जिद, फतेहपुर मस्जिद ते शाही ईदगाह च किट्ठे होए। भारी बरखा दे बावजूद मती गिनतरी च अकीदतमंदें किट्ठे होइयै ईद दी नमाज अदा कीती। इस मौके पर इमाम, जेह्ड़े कि ईद दी नमाज दौरान अकीदतमंदें दी अगुवाई करा करदे हे, उ'नें सभनें गी अपील कीती जे ओह् आपसी भाईचारा ते अमन बनाई रक्खन। ईद उल अजहा दा एह् ध्यार हजरत इब्राहिम हुंदे आसेआ अपने इकलौते पुत्तर दी ईश्वर दे रस्ते च कुर्बानी देने लेई तैयार होई जाने दे चेते च मनाया जंदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा ते होरनें ईद उल अजहा दे मौके पर सभनें गी मबारकबाद दित्ती ऐ। देश दे बाकी हिस्सें आह्ले लेखा गै जम्मू च बी ईद उल अजहा दा ध्यार पूरी धार्मिक श्रद्धा ते रीति रिवाज दे कन्नै मनाया गेआ। इस मौके पर बड़ी मती गिनतरी च श्रद्धालुएं जम्मू शैह्रा च खड़ीके तलाऽ मसीत ते होर दूइयें मसीतें ते ईदगाहें च किट्ठे होइयै ईद दी नमाज अदा कीती। इस मौके पर अकीदतमंदें ईद दी नमाज अदा करदे होई देश ते जम्मू कश्मीर दी तरक्की, खुशहाली लेई दुआ मंगी। जम्मू प्रांता दे बक्ख-बक्ख हिस्सें ते तसीलें थमां बी ईद मनाए जाने दियां खबरां थ्होआ करदियां न। इस मौके पर प्रशासन आसेआ सख्त सुरक्षा बंदोबस्त कीते गेदे हे। तमाम इंसानों को जो दुनिया के अंदर रहते हैं, जिस मज़हब और जिस कम्युनिटी से वो ताल्लुक़ रखते हैं, उन तमाम को हम ईद मुबारक पेश करते हैं। नमाज के मौके पर भी हमने ये दुआ भी की, ख़ास तौर पर मुल्क के लिए, मिल्लत के लिए, कौम के लिए, जम्मू कश्मीर के लिए और तमाम दुनिया के इंसानों के लिए हमने ये दुआ की है कि हम अमन के साथ रहें, सुकून के साथ रहें और आफियत के साथ रहें। ईद उल अजहा दा ध्यार भद्रवाह च मनाया गेआ। एह्दी शुरुआत बडले लोकें दी भलाई बेहतरी ते तरक्की दी रमानदारी ते विशेष दुआ कन्नै होई ते धार्मिक जुलूस बी कड्ढे गे। ईद दा मुक्ख समारोह ऐतिहासिक ईदगाह च लग्गा, जित्थै मुस्लिम समुदाय दे लोकें ईद दी नमाज अदा कीती। ईद दे मौके पर प्रशासन आसेआ भद्रवाह ते एह्दे कन्नै लगदे इलाकें च सुरक्षा दे सख्त इंतजाम कीते गेदे हे। भद्रवाह के मुसलमानान ने पूरे वक्त पे जो है ईदगाह में नमाज ईद अदा की। डोडा जिले च ईद दा ध्यार पूरे जोशो खरोश कन्नै मनाया गेआ। लगभग 15,000 अकीदतमंदें ईदगाह डोडा च नमाज अदा कीती। प्रशासन ने इस मौके पर कुसै बी माड़ी घटना गी रोकने लेई हर चाल्ली दे सुरक्षा इंतजाम कीते दे हे। Eid becomes all the more Jammu Kashmir केंद्र शासित प्रदेश दे होरनें हिस्सें आह्ले लेखा रामबन जिले च बी बनिहाल ते रामसू सब डिवीजन च ईद उल अजहा दा ध्यार धार्मिक जोशो खरोश कन्नै मनाया गेआ। बकर ईद दे मौके पर मती गिनतरी च लोकें बनिहाल दी मरकजी ईदगाह पर आइयै नमाज च हिस्सा लैता। ईद उल अजहा के सिलसिले में सबसे पहला तो मैं उम्मत मुस्लिमा, तमाम अहले इस्लाम को अपनी तरफ से, मरकज़ी ईदगाह बानिहाल की तरफ से, इंतज़ामिया कमेटी की तरफ से दिल की अमीक गहराइयों से ईद मुबारक पेश करता हूँ। ईद उल अजहा दा ध्यार उधमपुर च बी रिवायती तरीके कन्नै मनाया गेआ। लोकें मसीतें ते ईदगाहें च किट्ठे होइयै नमाज पढ़ी ते देश दी तरक्की, खुशहाली ते अमन दी दुआ मंगी। मुक्ख समारोह ईदगाह आदर्श कॉलोनी च लगाया गेआ। नमाज ईद उल अजहा, दो रकात नमाज अदा की जाती है और उस नमाज के बाद जो है पूरी उम्मत के लिए दुआ की जाती है, पूरी इंसानियत के लिए दुआ की जाती है। जो हजरात हमारे लाचार, मजबूर, बेबस, बेसहारा लोग हैं, उनको भी इस दुआ के अंदर याद किया जाता है। ईद उल अजहा दे मौके पर भारत ते पाकिस्तान दे जोआनें राहें मिलान चक्का दा बाग च मठाइयें दा आदान-प्रदान कीता। भारतीय जोआनें अज्ज पाकिस्तानी फौज गी मठाइयें दे डब्बे दित्ते। एह्दे परते च पाकिस्तान दी फौज ने बी भारतीय जोआनें गी ईद दी मबारकबाद दिंदे होई मठाइयां दित्तियां। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे पाकिस्तान कन्नै सामान्य सरबंधें दी संभावना नेईं ऐ, जिच्चर बन्ने पारा आतंकवाद दी नीति गी ओह् नेईं छोड़ी दिंदा। मोदी सरकार दे 9 ब'रे पूरे होने दे सिलसिले च कल नमीं दिल्ली च मीडिया कन्नै अपनी गल्लबात दौरान उ'नें आखेआ जे भारत बिजन आतंकवाद दे खात्मे दे पाकिस्तान कन्नै संवाद नेईं करोग। कनाडा कन्नै सरबंधें बारै बोलदे होई विदेश मंत्री होरें दोश लाया जे वोट बैंक दी राजनीति चला करदी ऐ। उ'नें आखेआ जे कनाडा च जेकर भारत दी राश्ट्री सुरक्षा ते अखंडता गी नुकसान पुजाने आह्लियां गतिविधियां होङन तां भारत ओह्दा परता देग। मंत्री होरें दस्सेआ जे उथल-पुथल दे बावजूद रूस कन्नै सरबंध मजबूत बने दे न। You know, as I said, you know, we cannot continue with acts of terrorism and say the, you know, cooperation will continue, will happen nevertheless. So I think there are issues there, and it's time that we recognized the seriousness of those issues and not allow, you know, terrorism to happen by night and trade by day. I don't think the country is well served. रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें देश च सामान्य आचार संहिता लागू कीते जाने दे मामले च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पर दोश लाने ते एह्दे च सांप्रदायिक रंग भरने दा विपक्षी दलें पर आरोप लाया ऐ। उ'नें आखेआ जे मोदी होरें साबका प्रधानमंत्री राजीव गांधी हुंदे आसेआ भ्रष्टाचार उप्पर दित्ते गेदे इक बयान दी नुक्ताचीनी दे तौर उप्पर लैंदे होई देश थमां इस कवैतु गी भलेआं मुकाई देने बक्खी कम्म कीता ऐ। उ'नें आखेआ जे इ'यां करदे होई उ'नें राजीव गांधी हुंदी नुक्ताचीनी नेईं कीती, कीजे इक प्रधानमंत्री छड़ा इक व्यक्ति गै नेईं हुंदा, बल्कि इक इदारा हुंदा ऐ ते प्रधानमंत्री हुंदा हर सूरत च मान कीता जाना लोड़चदा, भाएं ओह् कुसै बी पार्टी कन्नै सरबंध की नेईं रखदा होऐ। केंद्र च एनडीए सरकार दे 9 ब'रे पूरे होने दे सिलसिले च पूरे देसै च भारती जनता पार्टी आसेआ चलाए जा करदे जनसंपर्क अभियान दे हिस्से दे तौर उप्पर केंद्रीय राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें रामबन कस्बे दा दौरा लाया। रामबन च नमें बनाए गेदे करोल पुलै दे मुआयने परैंत उ'नें जैसवाल पुल, करोल थमां मैत्रा तोड़ी रोड शो कीता, जेह्दे बाद उ'नें रामबन च भाजपा दे जिला सदर दफ्तर च पार्टी कार्यकर्ताएं दी बैठक दे आयोजन कोला पैह्ले किश घरें दा चक्कर लाया। बीजेपी दे केई नेताएं दे घर जाने पर मंत्री होरें उ'नेंगी इक मोबाइल नंबर डायल करने लेई आखेआ। नंबर डायल करने आह्ले नेता गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ भेजेआ गेदा इक संदेश प्राप्त होआ, जिसी गी सभनें सामनै पढ़ियै सनाया गेआ। पार्टी लीडरें अग्गें अपने संबोधन च डाक्टर सिंह होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ कीते जाने आह्ले हर सकारात्मक कम्में दा विरोध करने लेई कांग्रेसी नेताएं दी नुक्ताचीनी कीती। उ'नें आखेआ जे रामबन, डोडा, उधमपुर, कठुआ लोकसभा चुनावी हलके दा पिछले 9 ब'रें दी अवधि च अभूतपूर्व विकास होआ ऐ। और कुल मिलाकर के इस कॉन्स्टिट्यूएंसी में पिछले 9 वर्षों में, अब 9 वर्ष, लगभग 200 पुल इस तरह से बन चुके हैं। आने वाले कुछ समय में, अगले साल तक जम्मू से लेकर के श्रीनगर की दूरी आप मात्र 4, 4.5 घंटे में पूरी कर सकेंगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 10 राज्यें ते द'ऊं केंद्र शासित प्रदेशें च चलने आह्लियें 21,000 करोड़ रपें दी लागत आह्ली 12 परियोजनाएं दा जायजा लैता। एह् जायजा प्रधानमंत्री हुंदी अध्यक्षता च कल लग्गी दी प्रगति बैठक दे 42वें संस्करण च लैता गेआ। इस बैठक च प्रधानमंत्री होरें राजकोट, जम्मू, अवंतीपोरा, बीबीनगर, मदुराई, रेवाड़ी ते दरभंगा च एम्स दे निर्माण बारै जायजा लैता। उ'नें सभनें हितधारकें गी बकाया मामले सुलझाने ते परियोजनाएं गी तय समें सीमा च सबूरा करने दे निर्देश दित्ते। चंद्रयान 3 गी अगले म्हीने दी 13 तरीक गी दपैह्री परैंत कोई 2:30 बजे लांच करी दित्ता जाग। अधिकारिक सूत्रें मताबक, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन, इसरो आसेआ चंद्रमा दी सतह पर महत्वाकांक्षी चंद्रयान 3 गी तुआरने महत्वपूर्ण प्रौद्योगिकी देश दे लक्ष्य पर आधारित ऐ। एह् लैंडर ते रोवर विकास कन्नै निर्मित ऐ। पिच्छे नेही गै विज्ञान ते प्रौद्योगिकी राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ हा जे चंद्रयान 3 दे जरूरी परीक्षण सफलतापूर्वक संपन्न करी लैते गे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केंद्रीय गृह मंत्री अमित शाह हुंदे समेत भारती जनता पार्टी दे प्रमुख नेताएं दी कल शामीं नमीं दिल्ली च बैठक लग्गी। मुख्यमंत्रियें इस ब'रे दे असैंबली ते 2024 आह्ले लोकसभा चुनाएं दे मद्देनजर राज्य स्तर समेत सरकार दे संगठन च तब्दीलियें दियें संभावनाएं मझाटै चर्चा च भारती जनता पार्टी दे प्रदेश प्रधान जे पी नड्डा होर बी मौजूद हे। शाह, नड्डा ते पार्टी दे संगठन महासचिव एल संतोष हुंदी पृष्ठभूमि आह्ली संगठनात्मक ते राजनीतिक मुद्दे बारै चला करदी लंबी बैठक बारै आधिकारिक तौर उप्पर फिलहाल किश बी नेईं दस्सेआ गेआ ऐ। भारत दे मुक्ख न्यायाधीश जस्टिस डी वाई चंद्रचूड़ होरें श्री माता वैष्णो देवी हुंदी पवित्र गुफा दी यात्रा कीती ते माता दे दर्शन कीते। यात्रा दौरान मुक्ख न्यायाधीश हुंदे कटरा पुज्जने पर श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर अंशुल गर्ग होरें उंदा स्वागत कीता। जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश हुंदे साथै भारत दे मुक्ख न्यायाधीश होरें माता दी पवित्र गुफा दी यात्रा मगरा भैरो घाटी जाइयै भैरो बाबा दे बी दर्शन कीते। भारत दा मुक्ख न्यायाधीश बनने मगरा न्यायमूर्ति चंद्रचूड़ होर पैह्ली बारी माता दे दर्शन लेई इत्थै आए हे। उधमपुर जिले दे मयंक सूदन होरें राश्ट्री रक्षा अकैडमी, एनडीए, दे इम्तिहानें च सारे देशै च दूई थाह्र हासल करियै जम्मू कश्मीर दा नांऽ रोशन कीता ऐ। इस कामयाबी बारै डीडी न्यूज कन्नै गल्लबात करदे होई मयंक होरें आखेआ जे निक्के हुंदे थमां गै भारती फौज च शामल होने दा उंदा सुखना हा। उ'नें आखेआ जे हर कुसै गी चाहिदा ऐ जे ओह्दे जीवन च कोई नेहा सुखना होऐ जिसी सख्त मेहनत कन्नै पूरा कीता जाई सकै। आर्मी में जाना है, जो उनके मेडल्स थे, जो उनके वेलर की स्टोरीज थी, जो कि 1965 और 71 की उन्होंने वॉर लड़ी है, तो उसने मेरे को काफ़ी मोटिवेट किया कि इंडियन आर्मी मेरे को ज्वाइन करनी है। सारी इसकी अपनी मेहनत है, इसने अपनी मेहनत से ये सारा कुछ किया हुआ है, दिन रात एक करके पढ़ने में। इसने शुरू से ही ये पढ़ने में काफ़ी ज़्यादा तेज़ था, कहीं भी यानी कि किसी भी क्लास में पढ़ने में पीछे नहीं रहा है। ये आज बहुत ही ज़्यादा गर्व की बात है कि हमारा बेटा आज ये इंडियन आर्मी में जा रहा है। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।